तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, भैया मन हा फटाका लिस हे। तो कैसे लगिस भैया आप मन ला फटाका हा? हाँ, तो बहुत बढ़िया लगिस यार। बढ़िया लगिस हे? हाँ, मस्त लगिस यार। ये बार महंगा। तो कौन कौन से फटाका ले हो भैया? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार व्लॉग में स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप जम्मो झन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई बोलत हूँ। अउ संगवारी हो, अभी कुछ 2-3 दिन से मोर वीडियो नहीं आत रहिस हे। कारण ये रहिस हे संगवारी हो कि मैं अभी जो देवारी तिहार है ओकर में आप जानते हो कि साफ सफाई चलथे, तो जम्मो झन ला बताहूँ कि मैं व्लॉग नहीं करत हूँ। तो संगवारी हो, 2 दिन नहीं बना पाए रहूँ, तो आप जम्मो झन से माफ़ी मांगत हूँ। अउ आगे आप मन बने रहो व्लॉग में। आज जाबो हमन फटाका बाजार। तो संगवारी हो, देखथन फटाका बाजार में कौन कौन सा फटाका है। तो संगवारी हो, आगे तक के व्लॉग में बने रहो जम्मो झन। तो अब संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ फटाका के बाजार। तो आप जम्मो झन देख सकते हो कि कितना सारा जो है जौरा सिरसा के मेन रोड में फटाका के बाजार लगे है। तो आवो नज़दीक जाथन फटाका के बाजार देखे। सामने दुकान दूर से दिखथे, तगड़ा दिखथे दूर से। तो आप मन देख सकते हो, बहुत सुघर सुघर जो गन है लइका मन बर, सुरसुरी जो है। तो आप मन कौन कौन से फटाका जलात हो आप मन देवारी तिहार में, कमेंट करके जरूर बताहू। तो आप मन देख सकते हो, यहाँ सुरसुरी जो है बिकत हे। त कौन कौन मन सुरसुरी जलात हो अउ कौन कौन मन बम फोड़त हो, कमेंट करके जरूर बताहू। काबर कि देवारी तिहार में जानते हो कि लइका मन जो है फटाका फोड़थे अउ गन भी लगे हे। तो आप मन छोटे छोटे लइका मन बर जो सामान लेथे, तो कौन कौन ले जात हो फटाका दुकान में, तो आप मन कमेंट करके बताहू। आप मन ला जेन भी बम बोलहू, जेन भी आप मन सुरसुरी बोलहू, आप मन ला मिल जही रिद्धि सिद्धि फटाका दुकान में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, भैया मन हा फटाका लिस हे। तो कैसे लगिस भैया आप मन ला फटाका हा? हाँ, तो बहुत बढ़िया लगिस यार। बढ़िया लगिस हे? हाँ, मस्त लगिस यार। ये बार महंगा। तो कौन कौन से फटाका ले हो भैया? भाई यार, आइटम है, सुरसुरी है, हाँ। ये है, अनार दाना है, बम है, ठीक, सब वो चीज़। आप ला मोर तरफ से देवारी तिहार के बहुत गाड़ा गाड़ा बधाई भैया। हाँ, आदि कमरो डालने भाई, ट्रक ट्रक यार, थोड़ा यार। हाँ, धन्यवाद भैया। पूरा लाइन से फटाका के ही दुकान लगे हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, तेला जरूर बताहू, कमेंट करहू, अउ कौन कौन जो है यहाँ फटाका ले बर आहू, मोला जरूर मैसेज करहू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।